तोला पता हे, तें एकदम हैंडसम दिखथस। वो तो मोला सब झन बोलथे। तें ना एकदम अड़हा हस। अरे तैं का चीज अस, मैं तो मुरझाए फूल ला महकता गुलाब कर दूहूं अउ टाइम आन दे म तोरो हिसाब कर दूहूं। क्या बात है सर। अउ ए मेछर्रा टूरा, तैं कोई सवाल तो कर, यकीन रख, मैं तोला लाजवाब कर दूहूं। अनबोल ना काबर होए सैया तैं मोर से हो मैं तो। आठों पहर ओला देवेश लिखे हे। 60 से अधिक थिएटर्स में ये फिल्म रिलीज होत हे। छत्तीसगढ़ी सिनेमा इंडस्ट्री में सिल्वर जुबली ईयर हे, तो भाई मोर घर तो मोर कलाकारी से चलथे। लिख देहूं जिंदगी मैं तोरे नाम, बिहा ले जाना मोला अपन गाँव मा, आठों पहर लिख दंव मैं तोर नाम। मैं तोला वही बताया ना, कोई भी नेता, किसान नेता हे, जनप्रतिनिधि बनथे, विधायक सांसद बनथे, त खेती बंद कर देथे का? हाँ, वो कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातों में कहीं बीत ना जाए रहना। अतका बहुमूल्य समय निकाल के हमर सुहाग पिक्चर ला सपोर्ट करे बर आए हो, तो अपन खुद बर एक बार जोरदार ताली बजा दो। राजनीति देश की, प्रदेश की सेवा करने का माध्यम है, पैसा कमाने का माध्यम नहीं है। पैसा कमाने का माध्यम आपका रोजी रोजगार है।